कौन भतरा मोरी बफसवले भतर के कौन भतरा मोरी बफसवले भतर के कुछो करे न सुत जाला टंगरी पसार के कौन भतरा मोरी बफसवले भतर के कौन भतरा मोरी बफसवले भतर के आहिर माई देव रिकॉर्डिंग स्टूडियो मनियारी बाजार। तो झूठा बोल के घरवा से जहला सखी रोज तू रोता सौतीन के ताला सखी ये सखी कितना बताई हो हाँ उ तो झूठा बोल के घरवा से जहला सखी रोज तू रोता सौतीन के ताला सखी पिया बाटे बेशरम का बताई सखी हम कहियो करे न हमर मिजाज गरम ओकरे से मिले सोया जला रोज झर के कौन भतरा मोर माई रे माई बफसवले भतर के कौन भतरा मोरी बफसवले भतर के मार में धके जब से लाइल बाकरा के उ गवना सखी आदि तक लेना भइल खेलवना सखी खाली ओकरे में डाले ला सखी हाँ जब से लाइल बाकरा के उ गवना सखी आदि तक लेना भइल खेलवना सखी कबो करेला न प्यार हम कहिले बार बार के राजू हमके मिल गइल कैसन भतर रंजय रंजी रहे दांत फाड़ के कौन भतरा मोरी दूर सौतीन बफसवले भतर के कौन भतरा मोरी फसवले भतर के जो सौतीन तोरा निमन ना होई रे। रिकॉर्डिंग बाय देव रिकॉर्डिंग स्टूडियो मनियारी बाजार।